लड़का हतो। और जब बाप मताई ने ऊखा पाल पोस के बड़ो करो, और जब वो लड़का बड़ो हो गओ, और जब वो लड़का को ब्याव भओ, तो ऊकी पत्नी ऐसी आई, ऐसी आई कि आउत नहीं सास ससुर खां अलग कर दओ। और सास ससुर के लाने ना रोटी देवे, ना पानी देवे। बेचारे बूढ़े डुकरा डुकरिया एक कोठरिया में अलग डरे रावे। और डुकरिया का काम करवे, गांव में निकर जावे, गांव में से जी की बासी रोटी मिल गई, सूखी रोटी मिल गई, लेते आई। और घर में गले गले के खात ती रोटी। और मुंह ढांक के घुंघटा डार के खात ती कि कोऊ गांव को ना देख लेवे कि फलाने की मताई सूखी रोटी खा रही। ऐसे ही पे एक त्योहार आ गओ। ऊ लड़का के भी एक लड़का पैदा हो गओ छोटो सो। और जब वो नाती खेलत खेलत अपने दादा दादी के पास आओ, और ऊके हाथ में से एक कौआ पुड़ी छुड़ा के ले गओ, और वो रोत अपनी मताई नों गओ। ऊने जो अलच्छ लगाओ, अपने पति से जा कही कि देखो तुम्हारी मताई ने हमारे मोड़ा के हाथ में से पुड़ी छुड़ा लई और मारो है, देखो वो रो रहो। और वो लड़का पत्नी के प्रेम में इतनो पागल हतो, पत्नी को चेरा हतो, वो गुस्सा में आओ जब देखो तो ऊकी मताई घुंघटा डार के सूखी रोटी गले के खा रही थी कि कोऊ देख ना लेवे कि फलाने की मताई गले के रोटी खा रही। तो ईने अपनी पत्नी की बातन में आके ऊ डुकरिया को इतनो मारो, इतनो मारो कि बेचारी बेहोश हो गई। और जब बा बेहोश हो गई तो डुकरा दौड़त दौड़त आओ, खुचरत खुचरत, वो अपने मोड़ा से बोलो के बेटा, काय खां बेटा हो नाराज। बेटा, ऐसी का बात हो गई कि तुमने मताई खां मार दओ? काय खां बेटा हो नाराज, तुम्हें का हो गओ भैया आज, बिगर गओ ई पे का तोरो काज, जा आखिर तोरी आए मताई, जा आखिर तोरी आए मताई। 9 महीना नों धरो पेट में, तोय दया नहीं आई, गजब कर डारो है, ये काय मारो है, गजब कर डारो है, ये काय मारो है। कई बाप ने अपने मोड़ा से के बेटा, जौन मताई ने तुम्हें 9 महीना कोख में पालो, तुम्हें सूखे में पारो, खुद गीले में सो गई, तुम्हें खुआओ, खुद भूखी रही, आज तुमने वो मताई खां मारो। और ऐसे टेम पे मारो, कहते हैं कि कुत्ता को भी खात में नहीं मारो जी। बा बेचारी सूखी रोटी खा रही। अरे तेने मारी लात खात में नीचे कोर गिरो, धुले मसूड़े बेचारी को सेरन खून गिरो। तुम्हें शर्म नहीं आई बेटा? हो तेने मारी लात खात में नीचे कोर गिरो, धुले मसूड़े बेचारी को सेरन खून डरो। अरे बा तो मर रही अपनी मौत। बा तो वैसे ही बुरी है, वैसे ही बेचारी मर रही। के बा तो मर रही अपनी मौत, बात अब हो गई भैया बहुत, धरे रहो सबरी माया धोत। एक कौड़ी नहीं चाने हमें तुमसे, एक फूटी कौड़ी नहीं चाने बेटा, पूरी जायदाद दे दो, लेकिन हमें सुख से जियन दो। के बा तो मर रही अपनी मौत, बात अब हो गई भैया बहुत, धरे रहो सबरी माया धोत, कछु ना मोको जाने रे, कछु ना मोको जाने रे। चार दिना को जीवो रे गो, ऊ घर जाने रे। गजब कर डारो है, ये कै मारो है। मारो है, ये कै मारो है, गजब कर डारो है, ये कै मारो है। अब डुकरा बेहोश, डुकरिया जो डरी ती ऊके पास आओ, वो ओली में ऊको सिर रख लओ और बार बार बुला रहो डुकरिया के लाने, सुनो तो, सुनो तो। लेकिन डुकरिया बेहोश है, केवल आँखन से असुआ बह रहे। तो डुकरा फूट फूट के रोन लगो, बोलो। उठो तनक हेरो मो गोदी, आँखें तो खोलो। उठो तनक हेरो मो गोदी, आँखें तो खोलो। कछु कही ना मैंने तोसे, मोसे तो बोलो। आखिर हमारी गलती का है? तुम्हें तुम्हारे मोड़ा ने मारो, हमने का कही? कम से कम हमसे बात तो करो। बोलो डुकरा। उठो तनक हेरो मो गोदी, आँखें तो खोलो। कछु कही ना मैंने तोसे, मोसे तो बोलो। पूंछ दए बता तुरो जो लूं, इते अब अपनो नैया को। को नैया अपनो, ना लड़का है, ना बहू है, को नैया। काहे? पूंछ दए बता तुरो जो लूं, इते अब अपनो नैया को। छोड़ घर चले अपन अब तो। अब इते नहीं रहे अपन। काहे? मोंग जा अब जिन ते रोवे, मोंग जा अब जिन ते रोवे। छाती फटत लखत मुख तोरो, दुख हमें होवे। गजब कर डारो है, तोए ईने मारो है। गजब कर डारो है, ये कै मारो है। ये कै मारो है। अब डुकरिया थोड़ो जैसे ही होश आओ डुकरिया के लाने, और जैसे ही आंखें खुली तो डुकरिया बोली, अपने डुकरा से बोली कि स्वामी, ओली में धर लेओ मूड़ पे, हाथ तनक फेरो। आखिरी समय है, हमें जो लग रहा हो कि हम बचबे बाय नहीं आया है, बस हमारी अंतिम इच्छा एक ही है, का? ओली में धर लेओ मूड़ पे, हाथ तनक फेरो, और लेके नाव मोरो तुम ठाकुर एक बेर टेरो। जैसे आप हमें प्यार से बुलाओ थे, वैसे ही हमें एक बार प्यार से बुला दो, बस अंतिम इच्छा जाए। उठो, हाँ, ओली में धर लेओ, मूड़ पे हाथ तनक फेरो, लेके नाव मोरो अब ठाकुर एक बेर टेरो। स्वामी, हमारी हाथ जोड़ के एक ही विनती है कि जब तक हमारे प्राण नहीं निकलवे, धरे रहो मोरे ऊपर हाथ, निभा दो तुमने संग बिलात, और छोड़ के तुम्हें बलम मैं जात। डुकरिया कह रही, अब हम बचबे बाय नहीं है, लेकिन आखिरी समय में मताई जो अपने लड़का के लाने कह गई, सबसे बड़ी बात, विनती करी अपने पति से कि स्वामी, धरे रहो मोरे ऊपर हाथ, निभा दो तुमने संग बिलात, छोड़ के तुम्हें बलम मैं जात। वो एक विनती है का कि कछु लड़का से जिन कहियो, कछु लड़का से जिन कहियो, दो रोटी दे दे प्रेम से तुम साजन कहियो। हमें वो प्यारो है, अबे वो प्यारो है। कितनी बढ़िया बात है। लड़का के भी लड़का पैदा हो गओ, लेकिन मताई कहे कि अबे वो बारो है। और वास्तव में जा बात सही है, कितनो बड़ो हो जाए मोड़ी मोड़ा, लेकिन मताई के आगे वो बारो है। जौन लड़का के मारे से मताई के प्राण निकरबे बारे हैं, फिर भी एक ही बात कही, हमें वो प्यारो है, अबे वो बारो है। इतनी बात कह पाई कि डुकरिया के प्राण निकर गए। और जब डुकरिया मर गई तो डुकरा मूड़ मार मार के रोन लगो, फूट फूट के रोन लगो। बोलो, छोड़ चली गई मोए अकेले, लगत नहीं नो नो। छोड़ चली गई मोए अकेले, लगत नहीं नो नो। सुख दुख अपनो बैठ बताया, हमरो बे कीनो। एक तुमई तो हत, अब कोऊ नइयां हमार। काय? लिखी जा कैसी मोई तकदीर, बंधा बेहती तनक ते धीर, छोड़ के चली गई बेपीर। वो तुम छोड़ के चली गई तो हम इस संसार में जिंदा नहीं रह सकते। काय? तोरो हम संग निभा रहे हैं, हाँ तोरो हम संग निभा रहे हैं, खा के जहर छोड़ जग सारो दोनों आ रहे हैं। काय? जगत अंधियारो है, संग तोरो प्यारो है। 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 जगत अंधियारो शहनाइयाँ। बज रही शहनाइयाँ माता रानी के भवन में, बज रही शहनाइयाँ माता रानी के भवन में, बज रही शहनाइयाँ माता रानी के भवन में, बज रही शहनाइयाँ माता रानी के भवन में। माता रानी के भवन में, मेहरावाली के भवन में, गजानन मैया के भवन में बज रही शहनाइयाँ माता रानी के भवन में, बज रही शहनाइयाँ माता रानी के भवन में। ओ ऐसी माँ की झांकियाँ माता रानी के भवन में।